दव बुधबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना कोड़ा राजी जे दिला बचतआ लक्कन। अइय्या नाम तीसरा क्लास गाटी ईरका रहचकत, हाँ, तो इन्ना नाम चौथा क्लासन एरोत। तो तीसरा क्लासन तनिकुना नाम याद ननोत का सुगिया जे रई, आद कोड़ा राजी काला बिद्दी ने गने, गरजुस गने होले आर एन्देर उल्ला टिपनर का एका उल्ला नाम कोड़ा कालोत एन्ने बअर की, हाँ। तो सुगिया दिम बई का जतरा टोंका बरके अमके ठकआ, अइय्या तिकिम नाम नलोत बेचोत, लास्ट अस्त लेके नाम कोड़ा राजी बोंगोत कालोत एन्ने लेखा सुगिया गरजुसिन बई अरा चइल काली। इवंदा गाटी नाम तीसरा क्लास नू ईरका रहचकत, हाँ। तो इन्ना नाम नाख़ता दृश्य यानी कि चौथा दृश्य नू एरोत का लीला नू एन्देर कत्था मनी, हाँ। एरा, ओन्टा अखड़ा गही दृश्य, पेल्लर जोंख़र ख़द्दी पाड़ा बेचा लगनर, सुगिया अरा गरजुस हूँ रअदस, होरमर जोड़का रअनर, यानी कि रंगमंच नू एदआ लग्गी का ओन्टा अखड़ा गही दृश्य और अइय्या जोंख़र पेल्लर ख़द्दी पाड़ा बेचा लगनर, सुगिया अरा गरजुस हूँ रअदस, होरमर जोड़का रअनर और बेचा लगनर, हाँ। डंडी पाड़नर, ख़द्दी फगना गही। ओरे रई, कीड़ा उल्ला नू भैया पाही बरचकय, निंगा गे भैया एन्देरन चिओन भैया रे मोरा। और किर्ताना रई, झरा मला भैया, मंडी मला, निंगा गे भैया एन्देरन चिओन रे भैया, एन्देरन चिओन मोरा, एन भैया मोरा, एन्ने लेखा आ डंडी पाड़नर बेचनर, हाँ। और दूसरा डंडी और पाड़नर का, नीन भैया उज्जा बलेदय, कोड़ा राजी नू रअदय, डिबी मंडी खटआ ओना हेबरकय, कोड़ा राजी नू रअदय, एन्ने लेखा, हाँ। और डंडी पाड़नर, एन्देर पूंपन मेझिरकी धिया भगजोगनी लेखा लौकार ती बरआ लगदी हो, भगजोगनी लेखा लौकार ती बरआ लगदी हो। नौर पूंपन मेझिरकी पेलो भगजोगनी लेखा लौकार ती बरआ लगदी हो, भगजोगनी लेखा लौकार ती बरआ लगी। एन्ने लेखा कैनो ठो ईर डंडी पाड़नर, हाँ। ई डंडी गुट्ठी ई लेखा रई। हइल रे, ईरकय इकिया कादय नम्बा मंजर चाँड़े किर्रोय का मला। हइल रे, किरा हूँ किर्रोन मला हूँ किर्रोन, 12 बछरे किर्रोन रे, 13 बछरे नू किर्रोन। छोटा नागपुर हीरा बरवे अयंग राजी अकय सुन्दर रे। परेता टुंगरी झरिया ती निंदका अयंग राजी अकय सुन्दर रे। पेल्लर जोंख़र उधमैर पाड़ा बेचा लगनर, सुगिया अरा गरजुस कनखा कनखी मनर दरा अखड़ा ती कले कले उरखनर की बोंगनर कानर, यानी कि एन्ने लेखा डंडी गुट्ठिन एड़ो झनर भैर मला अखड़ा नू बेचू नलू पेल्लर जोंख़र जे रअनर आर पाड़नर। एन घोखदन का इवंदा बग्गे डंडी गुट्ठिन नीम अख़दर हअन। अगर नीम बलदर तो एंगन कमेंट नना ओंगदर, ताकि एन निमन ई डंडी गही रागी तेंगा ओंगोन, हाँ। ई बग्गे गा ई डंडी गुट्ठी नीम अखड़ा गुट्ठी नू पाड़ो बारी मेंजका रअदर हन। एन तो मेंजका रअदन, अगर निमा गे रागी अख़ना रई तो कमेंट नना ओंगदर, एन रागी तेंगोन चिओन, हाँ। तो एरा, इवंदा गाटी मनी और एन्देर सुगिया और गरजू रअनर आर बोंगना गही आर अड्डा बेद्दर की केरका रहचर मला, आर कनखा कनखी यानी इशारा नू कछनखरनर और अखड़ा ती कले कले यानी चुपे चुपे बोंगनर कानर, हाँ। इवंदा गाटी इदी और पर्दा एन्देर बंद मनी काली, हाँ। फिर पान्ता यानी पाँचवा दृश्य नू ईदका रई कि करमू धर्मू सरदार गर गने कोड़ा राजी कालू आलर कोरनर, होरमर जोड़ा जोड़ा रअनर, होरमर गुसन मुटरी पिटरी तुम्बा अरा गिड़वा रई। करमू धर्मू गर आलर गही हिसाब नन्नर अरा नामे टूड़ा लगनर। आकाशवाणी डंडी मिंद्रई, यानी कि करमू धर्मू सरदार गर रअनर आर कोड़ा कालू आलरिन होरमारिन जोड़ा जोड़ा रअनर, होरमर गुसन मुटरी झुटरी तुम्बा गुट्ठी हुरमी रई, हाँ। अदिन आर एन्देर हिसाब किताब नन्नर, एन्देर नाका आर तो ठीक, एन्देर बअनर आरिन ने कोड़ा गुट्ठी होनर, तो आर जे रअनर आर एन्देर आलर गही हिसाब पतर नन्नर का नेकन नेकन एम होआलदम, तो एन्ने करमुस अरा धर्मुस हूँ होरमारिन हन्नी नन्नर का ने एकासे एकासे काला लगी। तो आ बारिम आकाशवाणी ती डंडी मिंद्रई। गुचा जोड़ी कालोत रे जोड़ी डगरे डगरे कोड़ा जोड़ी डगरे डगरे कोड़ा कालोत, यानी कि ई डंडी जे रई आकाशवाणी नू मिंद्रई इबड़न एन्देर सुगिया अरा गरजू एड़ो झनर आर मेन्नर, हाँ। डगरे डगरे कोड़ा कालोत जुड़ी, टठेखा मूली डेरा ननोत जुड़ी, टठेखा मूली नू डेरा ननोत, टठेखा मूली डेरा ननोत जुड़ी, हजारी हजारी डिबा ननोत जुड़ी, हजारी डबली नलख ननोत, हजारी डबरी नलख ननोत जुड़ी, महीना महीना तलब झोकओत जुड़ी, महीना महीना तलब झोकओत, महीना महीना तलब झोकओत जुड़ी, हंसली तरकुला बला खेंदोत जुड़ी, हंसली तरकुला बला खेंदोत, हंसली तरकुला बला खेंदोत जुड़ी, नम्है राजी बेंजेरोत किर्रोत, नम्है राजी बेंजेरोत किर्रोत। एन्ने लेखा आकाशवाणी नू डंडी मेंदरी। एरा ई डंडी जे रई इदिन आलर एन्देर बेंजा नू हूँ पाड़नर। अगर निमन ई डंडी गही हूँ रागे अगर अख़ना रई तो एंगन कमेंट नना ओंगदर, एन डंडी गही रागे तेंगोन चिओन। अक्कुन बचतआ गे बेड़ा लग्गो, आगे ना ई डंडी गही रागे एन अक्कुन मल तेंगलदन, हाँ। एरा सरदार गुट्ठियर होरमारिन हिसाब नन्नर की जोड़ा जोड़ा तइनर। सुगिया अरा गरजुस गही जुड़ी हूँ छिटी मिटी हुई की काली, यानी कि ईर गही हूँ जोड़ा पड़ी मनी काली और इहनू छिटी मिटी मनर के ईर चइल काली, हाँ। एरा, इन्दा बग्गे कत्था जे रहचा आद पहिला खंड नू ईदका रहचा, हाँ। अक्कु नाम अख़ोत एड़ता खंड, यानी कि दूसरा हन्नी नू, दूसरा खंड नू नाम एरोत मुन्ता दृश्य, यानी कि पहला दृश्य, हाँ। इट्टा भट्टा गही दृश्य, मुक्कर मेतर इट्टा चेड़आ कुम्मा लक्कर रअनर। करमू धरमू सरदार बगर नलख एरा खोजा लगनर। करमू लगे हरो, सराबआ हरो, पेल्लर जोखा हरो, भट्टा उर्बस गही बरना बेड़ा मना लगी, यानी करमुस बआलदस का लगे हरो, होरमर पेल्लर जोखर सराबआ, तेर भट्टा उर्बस गही बरना बेड़ा मना लगी, एन्ने लेखा, हाँ। धरमू लगे लगे जोड़ा नना, धीरे धीरे ती मल मनो, यानी कि जोड़ा मला जोड़ नना, यानी कि ताकत दिखाओ अपना अपना, एन्ने लेखा आस बआलदस, हाँ। करमू लंडी अम्बा मना सराबआ चाँड़े चाँड़े और कटी खोखा छुट्टी चिओम, यानी कि चाँड़े चाँड़े सराबआ, यानी जल्दी जल्दी करो, थोड़ा देरी बाद छुट्टी हो जाएगा, एन्ने लेखा। धरमू अन्ना ले करमू सरदार, करमू एन्देर मंजा धरमू? धरमू अरी इवंदन नलख ननोय का कटी ख़न्न एख़ा बरा उंगुड़ ओक लिंग्हा, यानी धरमुस बआलदस अरे इवंदा नलख ननोय का कटी ख़न्न एख़ा, यानी कि थोड़ा सा आराम कर लो, बरा उंगुड़ ओक लिंग्हा, यानी थोड़ा सा बैठ जाओ। करमू हाँ जुनू अन्ती इवंदन खटओय का ओक्का अन्ती। धरमू उक्कनुम अन्ना ले करमू निंगन ओन्टे कत्था मेन्दन। करमू ओन्टा एन्देर गे नीन हजार ठो कत्थन मेना ओंगदय। धरमू उहका बारी पेल्लर एन्देर गे बड़ा सुन्दरा ही एथरनर? करमू निसा चड्डे, यानी कि धरमुस जे रअदस आस उक्कनुम आस गने कत्था नन्दस का एन्देर, उहका बारी यानी अंधेरा के समय लड़कियाँ क्यों सुंदर सुंदर दिखती है, एन्ने लेखा आस बअदस। करमू निसा चड्डे यानी नशा के कारण वो सुंदर दिखती है आपको, एन्ने लेखा आस बअदस। धरमू मानिम क्या, मानिम का यानी कि सच में क्या? अच्छा तेंगा तो एन्ने बग्गे पेल्लर नू ने तंग्है होरमर ती बेस एथरआ लगी, यानी इवंदा बग्गे पेल्लर रअनर इवंदा नू ने हरा बेस एथरआ लगी, एन्ने लेखा, हाँ। करमू दर्शकर तरा थिथा बअनुम, एंगा गे तो हूँ दव मल एथरआ लगनर, यानी कि दर्शक गर तरा हन्नी आर थिथा बअनुर, यानी कि इशारा नन्नुम आर बअलनर, एंगा गे तो हूँ दव एथरआ लगनर, यानी कि हूँ दव एथरआ लगी, एन्ने लेखा लगनर, एन्ने लेखा आस बअदस। धरमू एन्देर गे बो? करमू एन मला उंडका जे, यानी कि एंगा गे तो ने हूँ मल एथरआ लगनर दव। तो धरमुस बअदस एन्देर गे, एन गा मा उंडका रअदन, ख़ने एकासे एंगा गे हन्नी एथरओर दव, एन्ने लेखा। धरमू ओ मुन्दा एन गा ओन पैंटी अरगाचका रअदन, औंगे एंगा गे होरमर बढ़िया एथरआ लगनर, यानी धरमुस बअलदस ओ एन गा ओन पैंटी अरगाचका रअदन, यानी ओन पैंटी एन अरखी उंडका रअदन, आंगे गा एंगा गे होरमर दव एथरआ लगनर, एन्ने लेखा। करमू होरमर ती सुन्दरा ही एका पेल्लो एथरई तेंगा तो, यानी करमुस बअलदस होरमर ती, यानी सबसे सुंदर कौन लड़की दिख रही है, एन्ने लेखा। धरमू थिथा बअनुम आ दे खेंसो किचरी कूरका अवला, यानी कि धरमुस थिथा बअनुम, यानी ध्यान से वो देखते हुए कहता है कि वो खेंसो यानी कि लाल कपड़ा पहनी है वो लड़की, एन्ने लेखा। करमू धत निंग्है ख़न्न चुंडकी रई किंधोर, यानी कि तुम्हारा आँख यानी कि नहीं दिख रहा है, एन्ने लेखा धर्मू। एन्देरगे दविम जुनू एरा लगदन बे, यानी कि अच्छा से जुन देख रहे हैं, एन्ने लेखा करमू। आद गा बे पच्चो मुक्का हिके, आद गा पच्चो मुक्का हिके, नीन एकासे एरा लगदय धर्मू। ए आद मल्ला हो, आदे हाड़ी ता अउला जून, यानी कि वो दूर वाली, एन्ने लेखा आस बअदस करमू। आ लंगड़ी हूँ निंगा बेस एथरआ लगी, यानी करमुस बअदस, आ लंगड़ी हूँ निंगा दव एथरआ लगी, एन्ने ओंडकर रअदय एन्ने लेखा, हाँ, धर्मू। अदा आद लंगड़ी रई करमू, और मला तो एन्दरा। कटिक हेद्दे काला की एरा तो लंगड़ी रई का मला, यानी कि आस बअदस का कटिक हेद्दे काला नजदीक जाके देखो तो लंगड़ी है कि नहीं, एन्ने लेखा धर्मू। ख़न्नन निड़गनुम ख़न्न ती झिलमिलरना ती गा बेड़ारदस कादस, यानी कि ख़न्न आस गही मल रपई और झिलमिल मन्नुम आस बेड़ारदस कादस, हाँ। थिथा बअनुम, ए करमू अक्कु गा एंगा आदे आद बेस एथरआ लगी बे, यानी कि आस बअदस का एंगा गे तो अक्कु आद, मतलब आस गही ख़न्न जे रहचा झिलमिलरा के आस बेड़रस केरस। अक्कु आस नन्ना कुकोइन बअदस का एंगा गे तो आद बेस एथरआ लगी एन्ने लेखा करमू। एकदा आ पियर साड़ी अउला करमुस बअदस एकदा, यानी कौन वो पीला साड़ी वाली एन्ने लेखा धर्मू। हाँ, हाँ, आदिम, आदिम, करमू मानिम बअदन निंग्है ख़न्न चुंडकिम रई। आ कनी हूँ निंगा बेस एथरआ लगी, यानी करमुस बअदस मानिम, सच में हम कहते हैं कि तुम्हारा आँख तो अंधा हो गया है, तुम कानी लड़की को अच्छी दिख रही है, एन्ने लेखा नीन बआ लगदय एन्ने बअर की बअदस धर्मू। आद मला करमू इजगु गा अउला पोको पोको गले एथरआ लगी जे, अदिन बआ लगदन, यानी धर्मुस बअदस आद मला करमू इजगु अता अउला पोको पोको गाल एथरआ लगी, यानी कि गाल खिला खिला दिख रहा है एन्ने। करमू एकसन पोको पोको गल्ले ईरकय नीन, कहाँ तुम इतना खिला खिला चेहरा देखा, आद गल्ले मल्ली, कना आद गा अदी गही घेंघा हिके, यानी कि मतलब आद पोको पोको गल्ले मल्ला अदी गही आस, मतलब अदी गही तो घेंघा रई, यानी कि जो घेंघा जो बीमारी होता है उसके बारे में कह रहा है कि उसको घेंघा है, एन्ने लेखा धर्मू। ओहरे हाय ख़न्न ती ख़न्न गही चुंदरारका ती गा एन्दरा एरोय ख़न्नन निड़गदस, यानी आस बअदस धर्मू। ओहरे ख़न्न गही चुंदरारका गा एन्दरन एरोय ख़न्नन आस निड़गदस। फकीरचंद कुरनुम अना हरो करमू धर्मू नलख एकासे चलरआ लगी, यानी फकीरचंदस आ बारिम बरदस और बअदस अना हरो एकासे नलख गुट्ठी चलरआ लगी धर्मू। बड़ा नगद हजूर, यानी बहुत अच्छा मालिक एन्ने लेखा करमू। छोटा नागपुर ता आलर बड़ा दव नलख नन्नर उर्बायो, यानी कि आस बअदस का छोटा नागपुर ता आलर जे रअनर आर अकय दव नलख नन्नर उर्बायो, यानी मालिक, हाँ। फकीरचंद, अच्छा करमू भाई, नीन असल असला इटन आदे असन खोपतआ चिआ, चश्मा चींचदस, यानी फकीरचंदस तंग्है चश्मन चींचदस और मतलब आस बअदस का अच्छा करमू भाई, नीन असला इट्टन आद असन खोपतआ चिआ, यानी यहाँ का इट्टा को वहाँ जमा करा दो, एन्ने लेखा बअदस और तंग्है चश्मन आस चींचदस, हाँ। करमू ठीक रई हजूर, यानी ठीक है मालिक, चइल कादस। सुगिया इट्टन कुम्मी की कट्टी फकीरस गुसियन थिथा बअदस की एरदस, यानी आ बारिम एन्देर आस चश्मा चींचदस और असन रअदस, आ बारिम सुगिया जे रई आद एन्देर इट्टा कुम्मी की कट्टी, यानी वहाँ से वो पार होती है। सुगियन आस थिथा बअनुम, यानी वो ध्यानपूर्वक उसको देखता है, निकन, सुगियन, हाँ। फकीरचंद, अरे धर्मू भाई, इदिन एका उर्ती तली बे, यानी कि फकीरचंदस बअदस, अरे धर्मू भाई, ईद एका उर्ती तली बे, अगम सुन्दरा ही कुना रई, यानी फकीरचंदस बअदस, ईद एका उर्ती हिके, अगम सुन्दरा ही रई, एन्ने लेखा धर्मू। ईद गा सुगिया जुनू तली हजूर, यानी कि ईद सुगिया जुन हिके हजूर मालिक, एन्ने लेखा फकीरचंद। एका सुगिया, एरा गे तो बड़ा नगद इथरई, यानी कि फकीरचंदस बअदस, कौन सुगिया है, ये तो देखने में बहुत सुंदर है, एन्ने लेखा धर्मू। हाँ हजूर, कुके एकदम चंगा रई, नगपुरिया देह हिके हजूर, आ चेहरा एकदम चंदो गही टुकड़ा दिम बआ, आली एकदम सुपट रई, यानी धर्मुस बअदस, हाँ हजूर, यानी कि हाँ मालिक, एकदम चंगा, यानी एकदम पवित्र नगपुरिया देह, यानी नागपुर का शरीर है, वो बहुत सुंदर है, वो चांद का टुकड़ा ही उसका चेहरा है, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। फकीरचंद, एका उरती हिके का, कटिक एंग गने भेंट नन्ताके चिके तो, यानी कि एका उरती फकीरचंदस बअदस, कौन है वो, थोड़ा हमसे मुलाकात करा देना तो, एन्ने लेखा आस बअदस। धर्मु, गरजू तंग आली जुनू तली हजूर, यानी कि धर्मुस बआलदस गरजू तंग आली जुन हिके हजूर, एन्ने लेखा। फकीरचंद, एन्दरा अदी गही तंग मेता हूँ रअदस? फकीरचंदस बआलदस, क्या उसका हस्बैंड भी है? एन्ने लेखा आस बअदस। धर्मु, हई उर्बायो। फकीरचंद, तब गा बड़ा मल दव मंजा धर्मु, पूंप गने अच तो मल रअना चाही, यानी कि फकीरचंदस बआलदस का ई तो बड़ा मल दव कत्थन नीन बाचके चिचकय, आस गही अदी गही आलस हूँ रअदस, पूंप गने गा अच तो मल रअना चाही, यानी फूल के साथ कांटा तो नहीं होना चाही, एन्ने लेखा आस बआलदस। बअना गही कत्था कि इवंदा दव आली गने तंग आलस गा मल रअना चाही, एन्ने लेखा तंग्है हिसाब ती आस बआलदस। धर्मु, नीन एंगन विश्वास ननोय होले बआ ओंगदन, ई अच्चन ओथरना गही उपाय एंग गुसन रई, यानी कि धर्मुस बआलदस, नीन एंगन विश्वास ननोय होले बआ ओंगदन का ई अच्चन एन ओथरना गही उपाय एंग गुसन रई, यानी एंगन ई पूंपन अच्च गने एन्देर गुछाबअना, यानी बअना गही कत्था रई का सुगियन सुगियन तंग आलस गने आस जुदा नन्ना गही कत्थन, आस गरजुस गने जुदा नन्ना गही कत्थन एंग्है गुसन उपाय रई, एन्ने लेखा आस फकीरचंदसिन धर्मुस तेंगदस। हाँ फकीरचंद, धर्मु अगर नीन ई नलखन नना ओंगकय होले निंगन एन ढिबा ती माड़ोन चिओन, यानी कि फकीरचंदस बआलदस, अगर नीन ई लेखा नलखन नंजकय चिचकय होले निंगन एन ढिबा ती माड़ोन चिओन, यानी तुम जितना बोलेगा उतना हम पैसा तुमको देंगे, अगर तुम सुगिया को गरजू के साथ अलग कर दोगे तो। एन्ने लेखा। धर्मु, हई हजूर, एन मानिम बआ लगदन, अच्चन ओथरना गही डगरे सफा नन्ना गही तरीका एन अख़दन, यानी कि किस तरह से फूल से कांटे को अलग किया जा सकता है, इसका रास्ता हम जानते हैं। बअना गही कत्था का एकासे एन सुगियन गरजुस गने गुछाबआ ओंगदन, अलग आरिन एकासे नना ओंगदन, अदिन एन अख़दन, एन्ने लेखा धर्मुस फकीरचंदसिन बअदस। फकीरचंद, धर्मु नीन चाँड़े आ आलसिन डगरे ती हटाबअना गही उपाय नना, यानी कि जल्दी तुम गरजू को सुगिया के पास से, मतलब पास से नहीं, उसके जीवन से दूर हटाने का उपाय करो, यानी तुम सोचो, एन्ने लेखा। धर्मु, सुगियन पटाबअना अरा गरजुसिन हटाबअना गही नलख नीन एंगा मइय्याँ अम्बा चिआ, एन नलखन ननोन किम रओन। एन सखड़ी बुधुस गही तंगदन हिकदन, मुन्दा निंगन कटिक बड़ा नलख नन्ना मनो, यानी कि हम सखड़ी बुधु का बेटा है, हम ये सब काम करने के लिए तैयार है, बस हमको आपका थोड़ा सा सहायता है, हम सुगिया को गरजू के साथ दूर, मतलब गरजू के साथ अलग, मतलब सुगिया और गरजू को हम अलग करने का क्या फर्ज निभाएंगे, एन्ने लेखा आस बअदस। हाँ फकीरचंद, हाँ तेंगा एन्देर नलख, यानी कि मतलब आस बअदस कटिक निंगन सहारा नन्ना मनो। ख़ने फकीरचंदस बअदस, हाँ तो एन्देर नलख रई तेंगा, एन्ने लेखा। धर्मु, तनी तनी बोतल जोगाड़ ननके चिके, यानी थोड़ा थोड़ा हमको पीने के लिए जुगाड़ कर देना। ओड़ा बझाबआ गे फंदा लग्गी का लस्सा अदिन एन बुझुरओन, यानी कि पक्षी को फंसाने के लिए फांदा का मतलब ज़रूरत होता है कि लासा का ज़रूरत होता है, इसको हम समझेंगे, यानी किस तरह से उसको फंसाया जाए, इसे हम जानते हैं। एन्ने लेखा धर्मुस फकीरचंदसिन बअदस। हाँ फकीरचंद, एन्देर बोतल ती नलख मनो कालो, यानी कि क्या बोतल से काम चल जाएगा, यानी दारू से सिर्फ काम हो जाएगा, एन्ने लेखा आस बअदस। धर्मु, अरे आखिर इबड़र नगपुरियर हिकनर हजूर, होरमर झरा अरखी उनु आलर हिकनर, यानी कि धर्मुस बअदस का इबड़र नगपुरिया हिकनर, ईरिन झरा अरखी उनु आलर हिकनर, झरा अरखी ख़क्खरा होले तंगआ जियन हूँ ढिलओर चिओर। नगपुरियर हिकनर, ईर गे झरा अरखी ख़क्खरा होले तंग्है जिया कयन हूँ आर ढिलओर चिओर। हाँ फकीरचंद, कोड़े दिम, आलस गही एन्देर नामे तिंगकय, यानी अच्छी बात है, लड़का का क्या नाम बोले, एन्ने लेखा। धर्मु, गरजू, यानी कि धर्मुस तिंगदस का गरजू नामे हिके। फकीरचंद, गरजू, कटिक मेख़ा तो आसिन, यानी थोड़ा बुला तो उसको, कौन है गरजू? धर्मु, गरजू, अना ले गरजू, बरा तो इसन, यानी कि धर्मुस मेख़ालदस गरजूसिन, बरा इसन, एन्ने बअर की। गरजू भरिया रांगे कोरदस, एन्देर मंजा सरदार भरिया रांगे आस कोरदस और बअदस, एन्देर मंजा सरदार धर्मू? इदा मेना उर्बस एन्देर बआ लगदस, इधर सुनो, मालिक क्या बोल रहा है, एन्ने लेखा। फकीर, एन्देर बओन का नलख नन्ते खड़दकय हुतय, औंगे इन्ना गही चाड़ेम छुट्टी चिआ लगदन। नीन डेरा चइल कला, ओह एदे ढिबा लेले होआ कला ओनके, यानी कि फकीर चंदस फसाबअना गही आस चिहुट ननालदस और बआलदस का ढेर नलख नंजकय, खड़दकय हुतंग कला चाड़ेम डेरा और एन्देर ओन्दा ढिबा लेले कला और ओनके, यानी झरा अरखी ओनके, एन्ने लेखा फकीर चंदस गरजूसिन बअदस। हाँ गरजू, ढिबा इंजरअर की कोयछा नू हुसनुम, अच्छा हजूर, होले एन काला लगदन, यानी कि गरजूस हूँ ढिबन इंजरस, यानी कि स्वीकार किया और वो अपना डेरा चला जाता है। फकीर, हाँ, हाँ, कला, कला। गरजू रिझे रिझे चइल कादस। पेल्लर गने सुगिया ईटा कुम्मर की कुरई, यानी कि हाँ, हाँ, आस खुशी मनदस और रिझे रिझे आस चइल कादस ने गरजूस, हाँ, और सुगिया ईटा कुम्मी दरा पेल्लर गने कुरई। धर्मू, एन ए सुगिया बहिन मेनय तो मई, यानी धर्मुस बआलदस, ए सुगिया बहिन मेनय तो मई, एन्ने लेखा धर्मुस बअदस। सुगिया, एन्देर मंजा सरदार धर्मू? एम्है भटा उर्बस इन्ना नलख एरा बरचस, मोंजरा ननय ची चाँड़े, यानी कि धर्मुस बआलदस, एम्है भटा उर्बस जे रअदस, यानी भाटा का मालिक जो है वो काम देखने आया है, उसको तुम प्रणाम कर दो, एन्ने मोंजरा ननय ची, एन्ने लेखा बअदस, हाँ। सुगिया, इट्टा कुम्भका बारिम जोहार हजूर, यानी सुगिया जे रहचा आद इट्टा कुम्भकी रहचा और अन्नेम आद जोहार हजूर एन्ने लेखा आद बई चिई। फकीर, निंग्है एन्देर नामे हिके बहिन, यानी फकीर चंदस बआलदस, निंग्है एन्देर नामे हिके बहिन एन्ने लेखा। सुगिया, निंगा नामे गही चाड़ रई का नलख गही, यानी सुगिया बआ लगी का निंगा गे नामे गही चाड़ रई का नलख गही, यानी तुमको, मतलब सॉरी, आपको काम की आवश्यकता है या तो फिर मेरे नाम का, एन्ने लेखा आद बई। फकीर, एंगा दुयो गही दरकार रई, यानी हमको दोनों चीज़ का अधिकार है पूछने का। धर्मू, सुगिया निंग्है नामेन तेंगय ची ही, यानी धर्मुस बआलदस, सुगिया निंग्है नामेन तेंगय ची एन्ने। सुगिया, नामिन गा सरदार नीन तिंकय दिम चिचकय, यानी नाम को तो आप बोल कर बता ही दिए। धर्मू, अन्नु हूँ जुन अन्ती उर्बस निंग्है बई ती मेना बेद्दा लगदस, यानी तुम्हारे मुँह से तुम्हारा नाम सुनना चाह रहा है मालिक एन्ने लेखा। फकीर, ठीक रई, इदी गही नामेन अक्कन केरकन, लग्गे कलय, तंगआ नलखा ननय। सुगिया चइल काली, यानी फकीर कह रहा है कि हम तुम्हारा नाम सुन लिए, ठीक है, कोई बात नहीं, चल जाओ, एन्ने लेखा बअर की तुम अपना काम करो, एन्ने लेखा आस बअदस ख़ने सुगिया चइल काली। धर्मू, ईरकय एकासे रई हजूर? फकीर, मानिम बअदय धर्मू, ई पेल्लोद गा बिजली लेखा लौकारई का, और एन्देर, और बेस कत्था हँसी लेखा एकन झिंगझोंग समुंदर लेखा मोखारो ख़न्न, वाह वाह, सरगे ता देवी गने इन्ना एंग्है भेंट मंजा केरा। धर्मू, इन्ना सुगिया गही नामे ती छुट्टी, ओन्दा निंगा हूँ ढिबा चिआ लगदन, कला ओना दरा रिरियारआ। ढिबन चिअर की चइल कादस, यानी कि फकीर चंदस बअदस, बाप रे, इवंदा दौ आली बिजली लेखा लौकरई, ख़न्न गा इदी गही इवंदा झिंग झोंग समुंदर लेखा, वाह वाह, ख़न्न हूँ इवंदा दौ सुंदर बंदर, नीन तो एन्देर सरगे यानी स्वर्ग की रानी से तुम तो भेंट घाट करा दिया आज, एन्ने लेखा आस बअदस, और जाओ आज तुम्हारा छुट्टी, एन्ने बअर की आस गही ढिबा चिआ लगदस ओना गे, और कला रिरियार के, यानी कि जो करना है सो तुम कर लेना, एन्ने लेखा बअदस और ढिबा चिअर की चइल कादस। धर्मू, ढिबा गिनअर की गुचा हरो इन्ना गही छुट्टी, यानी कि गुचा हरो इन्ना गही छुट्टी, एन्ने लेखा धर्मुस बअदस। करमू, कुरनुम, एन्देर गही छुट्टी बो अचक्का, यानी क्या चीज़ का छुट्टी इतना अचानक से, एन्ने लेखा। धर्मू, इन्ना भठा उर्बस अजगड़ खुश रअदस, यानी कि इन्ना भाठा मालिकस जे रअदस आस अकम खुश रअदस आंगे ना छुट्टी, एन्ने लेखा। करमू, एन्देर गही खुशी एन्ने? धर्मू, भठा नू लाभ मंजा, एदे ढिबा हूँ चिचका रअदस, गुचा ओना कालोत, एन गा इन्ना मेलखा ठेकना गूटी ओनोन, काला बेद्दस, यानी कि भठा नू इन्ना लाभ, यानी फायदा हुआ है, आंगे ना आस ढिबा हूँ चिचका रअदस, एन गा गुचा ओना कालोत, एन गा मेलखा गाटी यानी एकदम गला तक हम तो पिएंगे, एन्ने लेखा बअदस और चइल कानर एड़ो झनर, हाँ। करमू, अना ले धर्मू, धर्मू, एन्दरा काले, यानी कि सुनो तो एन्ने लेखा आस बअदस तो क्या बोलो एन्ने लेखा आर एड़ो झनर कछनखरनर। करमू, एंगा गे अगुवा जुनू मनोन बाचकय ले, पेल्लो एदआ गे इन्ना होओन, नेला होओन बअते बअते अजगड़ देरी नना चिआ लगदय, यानी करमुस बआलदस एंगा गे नीन अगुवा जुनू मनोन बाचका रहचकय और इन्ना नेला बअते बअते अजगड़ देरी नना चिआ लगदय, एन्ने लेखा करमुस बअदस। धर्मू, हाँ ले हाँ, नीन अम्बा छटपटरआ, निंगा ओन्टा पेल्लो ईरका रअदन दे, यानी धर्मुस बआलदस, हाँ, नीन अम्बा छटपटरआ, निंगा गे ओन्टे पेल्लो ईरका रअदन, एन्ने लेखा धर्मुस बअदस। करमू, एकासे रई? धर्मू, निंग्है ततख़ा का अदी गही खेड्ड ता तरवा बराबरी मनो, एरोय होले भकुआरओय कालो, यानी कि निंग्है ततख़ा का अदी गही खेड्ड ता तरवा बराबर मनो, एरोय होले गा भकुआरओय कालो, नीन इवंदा दव आली रई। करमू, नीन गा बैद बअदय भइर, जिया निकला चुकपुकवाअदय, इदना तरा मल्ला ठेपो, यानी कि करमुस बआलदस नीन गा बैद बअदय भइर, जिया निकला चुपकाअदय, इदना तरा मल्ला ठेपो, यानी इस बार तो नहीं ठक दोगे एन्ने लेखा। धर्मू, गुचा अन्ती नम भिड़ाबओन चिओन, यानी चलो आज ही मिला देंगे एन्ने लेखा। मुदा सैंत कुके निंगन मल पत्रओ नखरअन, यानी कि क्या पता लड़की पसंद करे या नहीं करे, हम तो मिला देंगे एन्ने लेखा आस बअदस। करमू, अरे एंग्है लेखा आलस मल पत्रओ तो नेकन पत्रओ निंगन, यानी करमुस बआलदस एंग्है लेखा आलसिन मल पत्रओ तो निंगन पत्रओ एन्ने लेखा आस बअदस। हाँ, धर्मू, अख़दय, यानी धर्मुस बआलदस अख़दय। पेल्लो एरा कालोय होले दव दव अतना पुंदुरना मनी, कुके मला बाचा होले लज्जे कुना, यानी कि जानते हो लड़की देखने जाने समय अच्छा अच्छा पहन के जाना पड़ता है, अगर लड़की ना बोल दी ना तो कितना शर्म की बात है, एन्ने लेखा धर्मुस करमुसिन बअदस। हाँ, करमू, गुचा ही एरा लग्गो जे एन हूँ तो कमती मलकन, एंगने कछनखरआ गे पेल्लर अपटा मन्नर हूँ, यानी करमुस बआलदस चलो तो देखा जाएगा, हम भी कोई कम थोड़ी है, मेरे से बात करने के लिए लड़कियाँ क्या सोचती है कि हम बात करें कि हम बात करें, एन्ने लेखा आस बअदस। धर्मू, गुचा अन्ती इन्ना पेल्लो गही एड़पम कालोत चइल कानर, यानी धर्मुस बअदस गुचा अन्ती इन्ना पेल्लो गही एड़पा दिम कालोत एन्ने लेखा बअनर और एड़ो झनर चइल कानर। हाँ, तो एन घोखदन का इवंदा बग्गे लीलन नीम दव लेकन बुझुरकर। ई लीला जे रई आद पहला खंड ता, यानी पहला दृश्य ता जे भी अइय्या खंड खंड रहचा, अइय्या ता लीला मुंजरा, नेला नाम एड़ता खंड नू एन्देर एन्देर दृश्य रई अदिन अख़ओत तो, हाँ, अख़ओत तो। एन घोखदन का निमा गे इवंदा बग्गे वीडियो दव लग्गिया और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर और कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।